जय भवानी, जय सेवालाल। तम देख रे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 14 तारीख, 11वा महीना, 2024 साल, देवीदास महाराजेरे गुंपा कन लक्षदीप कार्यक्रम निमित्त भजन कार्यक्रम, मेघा नायक तांडा, गाम इरकपल्ली, तालुका नारायणखेड, तेलंगाणा। कवि गायक संतोष राठोड, वाचू नायक तांडा, गाम कंगटी। सदा भवानी दायनी, सन्मुख रे गणेश, पांच देव मिलकर रक्षा करे, ब्रह्मा विष्णु महेश। सेवालाल महाराज की, जगदम्बे मातोश्री की, जेतालाल भगवान की, रामराव महाराज की, गुरु मोहन महाराज की, देवीदास महाराज की। लेलो लेलो रे भायारो नाम, नाम भारी मीठो छा। लेलो लेलो रे भायारो नाम, नाम भारी मीठो छा। लेलो लेलो रे भायारो नाम, नाम भारी मीठो छा। ए गणपोरान बणाना को काशी। वाह, वाह। तोड़ाना को रे मगरेरी फांसी। बोल, बोल। यासो नाम लेलो रे दारो नाम, नाम भारी। लेलो लेलो भायारो। ए गणपोरान बणाना को काशी। वाह भाई वाह। साधु संतेरी तोड़ना को फांसी। वाह, वाह, वाह। असो आयो रे गोरू मा ओरो लाल, नाम भारी। लेलो लेलो रे भायारो नाम। आओ भावा भगती तुसेन सिखागो। तू काई बोले रो ज्ञान बतागो। बोल भाई बोल। असो छ रे भायारो नाम, नाम भारी। हाँ, लेलो लेलो रे। लेलो लेलो रे भायारो नाम। वाह। नाम भारी मीठो छ। ए बा। कुणसी वेळा भगवानेरो नाम लो। हाँ बा। हाँ, आपणे कनज राम छ, एक राम घटघट में करन कतो, ई जीवात्मा छ। अनि एक राम जग पसारा, एक राम सबसे न्यारा कछ। हाँ। जो फुटी वेगो जो ऊ सबसे न्यारा रछ। वाह। अनि एक राम जग पसारा कछ, हाँ। ऊ पूर्ण ब्रह्म छ। आ ओते ताणी जर आपण जा सकानी। का के जानो? अब साधु संत काई भारी केगे वातो। असे कलागो देवेरो नाम छ, आपणेच कन छ, तुझं आहे रे तुझ्यापाशी, जागा। जागा चुकलासी कछ। हाँ। आपणेच कन छ, पण आपण जागा चुकाचा, जागा। असो भजन छ। हाँ। आपणे समाजेरे माई असो एक साधु संतेरी वाणी छ, जेताणी संत छ, ओताणी भगवानेरो नाम छ, जेताणी भजन बोलेवाळा छ, जेताणी देवेरो नाम गजर वेरो छ। वाह। जर भजन बोलेवाळा न रे, तो फक्त देवेरो नाम कती भुला जायवाळो, भुला जायवाळो। मारो देवीदास रा याडी तोन। मारो बाबू रा याडी तोन। ए, जागे जागे रा संतेन बलायो। वाह, वाह। लक्षदीप बाबू तुझ लगायो। बोल भाई, बोल, बोल। सेन ज्ञान बतायो रा याडी तोन। मारो देवी बाबू रा। आहो। जागे जागे संतेन बलायो, जागे जागे भावी भक्तेन बलायो। वाह, वाह। आज मारे गुडीर माई असो प्रोग्राम छ। हाँ। तो लक्ष दी याडीरो। अन याडी सारू लॉकडाऊन सारू जना लॉकडाऊन पडती ती। हा। जना जेता भाया सामकी याडीर वणा, हा, लॉकडाऊन पडी ती का? याडी रत लेन आरी ती जना सामकी याडी के दिनो तो। वाह। अन सारी तांडेवाळेन को तो तम कलाव घरो घर दीवो लगाडो। वाह। याडीरो रत आयवाळो छ। हा। हनु करन को तो। वाह। जना महामारी माईती रामचंद्र महाराज जगरगो। वाह, वाह। मानो कोनी वातेन। हा वे। जू आज ऊज संध्या वेती, कर हमारो बापूरो आशीर्वाद वेती, वाह, लक्ष दीप लगाडो करन केन, हा, हा। आपणे साधु संतेर वडीती, वाह। करन केन आपणेन आसो भजनेरो कार्यक्रम मळो। सेवालाल महाराज की। जय। मारो देवीदास मारो देवीदास रे। ए साधु संते मासेन बलाना। वाह भाई, वाह भाई, वाह। जेवण करायो सेन ज्ञान वतायो रा। हा, हा, हा। मारो बाबू रा, याडी दोना। मारो सेवा बाबू रे, याडी दोना। ओ याडी ओरे लार छरपाटो पाट। हा भाई, वाह। कुणसी वातेरी कच झटपट। हा, हा, हा। आसो देवी बापू रा, याडी दोना। मारो देवीदास रे, याडी दोना। आहो। जना मेरे भाइयो, ओरे सपनेरे माई सदा कच याडी, हा। सातो सात छ, पाटो पाट छ। वाह, वाह, वाह। दवाखानेम कोनी वेरी बीमारी दुरस्त। हा। जको आत तयार वेजा, आत ओर बीमारी जारी छ। हट जारी छ। जागे जागेर कोई भी दुखी आरो वेणो, हा। आत सुखी वेन जारो छ। वाह, वाह, वाह। ई उपकार मा जगदंबा याडीरो छ। हा वा। आणि मारे देवीदास बापूरो छ। वा रे वा। ओरे सातो सात रामराव बापूरो छ, रामराव बापूरो। जना घणो घणो छ रे उपकार सेवा भायारो। हा, हा, हा। घणो घणो छ रे उपकार साधु संतेरो। घणो छ रे उपकार सेवा भायारो। हा, हा। घणो घणो छ रे उपकार साधु संतेरो। घणो घणो छ रे उपकार साधु संतेरो। वाह। घणो घणो छ रे उपकार सेवा भायारो। साधु संत सेवादास महाराज असे समाजेम लाल वेगे छ, करकेन आवडा मोटो कार्य घडच। हा। आणि हमारे आते ताणी मार भजन आईच कच। अब आतेती हमारे भजनेन समाप्त। हा, हमारा गुरुवर्य हमारो महाराज देवीदास महाराज वडीती हमारे भजन मंडळीम 200 रुपया सप्रेम भेट छ। हजारी फुलेरी माळ जबरो रे बाप सूरजली जळ जाय। दर्शन वे जाय ओ दा परसन। सतेरो दो गावला धोळे देवाळे नाया। ए दुनियामा हजारी नाम घर गोरे बाबा सुर। दर्शन वे जाय होत परसन। सतेरो दो गावला धोळ देवाळे। सेवालाल महाराज की।